देखल बेला तारा जिसन अलबेला टलबेला नु दिन भर में 4 हली पौवा छुए ले के गोड़ लगी बे? हां के लगी? ना लगी तो गायकी ना छोड़ देब रे। अरे तू छोड़ी ना दो भोजपुरी को नाचते नु बड़ो नाचतनी नाचत निखो देखो गर्दनिया फोड़ देब तोरा भी देखो ढेर बना मत छोड़ देब गर्दनिया ढके भी तोर हम देखो हाइट में बड़ बड़ा उम्र में बड़ बड़ा तबर पे भारी मत गिरो भारी मत गिरो। जब मैटर गावतनी 5 महीना पहले मैटर देले नहीं कितना सुंदर ते गा देले है कौन 2 गज दूरी समधि मास के बाद जरूरी कितना सुंदर मैटर देले रहनी है गा के कुल कॉपी मार देता रे। माने तू दोसरा के ना चोरई बो तो दोसर के उतार चोराई गीत हमारी हो हमार गीतकार लिखले बा तोर गीत ह तार कॉपी हमने की कइले हमार गीत है तोर मैं डेंटिंग पेंटिंग बार के तबड़ा के मैं बिगाड़ देब 1000 लागल बा पेंटवा में ऐसा ही निखे भइल जनता के मैं प्यार बा जनता के प्यार बता बार रंग तरे रंगीना हमर जनता वही पे बोलू भाई आई 5 दिन पहले कोनी है सरकारी दमाद नौकरी छोकरी मंगनी हम मोदी जी से वो गा दे लेते उतार गीत हो ये मर्द 2 दिन पहले हमारा स्क्रीनशॉट बा हमार गीत हो गा देले इहो तो हो गइल लो तब के कर देखू नया कंपोजिशन देले बनी अभी एगो तरकारी छौकायो जी अच्छा पहले ही चेता देतनी ई गबले अगर त गर्दन फोड़ देब तोर आरे बेला मारो बैसन नु कि ढेला फेंक देब अभी देखो गुंजन तो तोहरो के मंजन बना के आ दाताओ मेरा करके तनी थूकी देबी थूकबे हां तोरा के हमरा संग खड़ा कइले रे माने हम ताले कम में से बात बनी कि ता हम खड़ा नहीं हो सकत ते हमरा बराबरी में खड़ा होकबे चबे लो जानता हमरा के प्यार करे त हम खड़ा बनी हमरा केहू नहीं के हरा सकत ते आउ मिलवा ले बरा जेकर ओरिजिनल गाना हो करे सब बतियाऊ के करो इनर के मोय गीत हमार होइसे मर्द के करल हम पूछवाली हो तोर हियो तब चल जेकर रियल ओकरा से मिलवाओ तनी चल अच्छा ठीक है बाबू को वो देखिए कहिए कि मोनू अलबेला जी का मैं संग है ते आउ अच्छा ठीक है बा आप ही एमबीएस फिल्म्स वाले बाबा हैं रहंग भंकर बका ना सुप्रीम कोर्ट वाले बाबा हैं क्या बात है बोलिए। हम भोजपुरी गायक गुंजन सिंह दादा तो गुंजन सिंह हो तो आदमी लेखा बैठा चौड़ियात का है बड़ा वो बाबा थोड़ा सा फिटिंग फाटिंग पहने नहीं तो थोड़ा सा गजन महसूस होला हमरा। ओहो राउत का कहानी बजी। अरे बाबा नमस्कार हम भोजपुरी गायक मोनू अलबेला जनता के चहेता। अच्छा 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 तो रवा सब मेरा हमारा दरबार में का करे आ देखी हमनी के बड़ा कष्ट में बनी जा। अच्छा का बात हमरा के उज बुझा देले बा एकरा के हम समझावत नहीं देखी रउआ सब हर सीजन में वो अच्छा मुद्दा गा देनी ठीक बा ओह मुद्दा के गा के हमनी के थोड़ा सा अपन दुकानदारी चला लेनी जा मान ली घर परिवार बा ओकरा के गा के 2-4 पैसा कमा लेनी जा। 5 महीना पहले रउआ सब गोले रहनी कि 2 गज दूरी समधि मास के बाद जरूरी ओकरा के हम गौनी 2-4 रुपया कमाए के फेरा में पड़नी तब तक इहो गा देलस 20-25 मिलियन व्यू कबार लेलस। अब हमर मैटरे लिखे रहे दे कुछ हो कि हम करी उ गीत हमार तू काहे लिखो मनत मर दे हम बाबा ले पूछो फिर कहबे ते तोर हो ना हमारी यहाँ से राइट लेके हम गइले बनी काहे नहीं की बात मनत हमार राइट ले बेटे तो पूछी यहाँ से बात ले राइट डोंगाज मत कर लोगे भोजपुरी इंडस्ट्री ना चुपचाप रह लो माफ कर दी बाबा केकरा से राइट्स लेबे गई रहल कि गाय राउर गीत हम अब हमरो राइट्स लेबे पड़ी बाबा उ हमार गीत हो पर लिखल बा का तू लाड गवर्नर हो का कहीं के तरह राइट्स लेबे का तार लिखला से गीत हो जाई तब का हमार गीत है महाराज हम कोई नहीं हाथ ना वायरल भइले हम थे थरी करत रवा सोजो बैठ के देखत इनु ए मर्दे लाज लिखे लागत थराई से हम परेशान लफुआ लेखा बार रंग के अपने आप के व्यास कहत रहा मर्दे लेके चोटा गिरी ना कइल जाला एगो तो दूसरा के गाना गावत रह लोग और ऊपर से क्रेडिट नहीं खलोग देत अरे दूसरा के लइका उठावत रह लोग तो कम से कम ई त कह देलो को ओरिजिनल बाप के ह अच्छा जा दी बाबा आ कबो ओइसन काम करो लोग कि ताहारा लोग के गावल चीज दोसर कोई गावे त नाम होखे गइले बा बाबा हमार गीत लो हमार गीत गावल गइल बा ताहार के गा देलस लो बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे इतना वायरल भइल एगो छोटा सा लड़का गइलो सो कर इतना वायरल भइल कि आज मुख्यमंत्री संगे रेंज रोवर में चलता हमें ये प्याज छिलत नहीं है मेरा रावा सब के बीचे इंटरनेशनल मुद्दा हो गइल महाराजू बाप रे बाप त ई बचपन का प्यार मेरा भूले ताहार गावल गीत हमार गीत है उ मन ताहार हां हमारे ह ताहार गीत जाना तनी सच्चाई का बाबा के नहीं जानत सच्चाई एकदम वज्र बेहाया बाड़ा लोग रे मर अरे माफ कर दी बाबा हम तो जनिए कि नहीं जानत रहो तो ये जो भाव बना ली उ तो 2-4-10 आदमी कह दिहले कि ताहार गीत हां क्रेडिट दे दिहला तो हम ले लेनी है हमनी के तो ऐसा हूं क्रेडिट गाइयो के केहू के ना देनी जा से तिहे मिले त का दिक्कत बा ना ना इहे कर लोग और तार लोग फिर काम का बा मर देले इहे कह बाबा तब मर दे देखी बाबा हमनी के भोजपुरी गायकन संगे बड़ा गजन बा का कहो तारा लोग जोरे काज गजन हो गइल हो देखी हमनी के अपन मैटर गावत नहीं जा तो रउआ सब महाराज अश्लीलता चिकरे लागत नहीं ए मर्दे तो अश्लीलता गइबा लोग तो अश्लील ना कहब जा तारा लोग के है साफ सुथरा गाओ लोग केहू ना कहे जाई तो रउआ सबके अच्छा मैटर के कुल हम गइबे नु कनी हां तो अच्छा तो रउआ सब चोर बना देनी हमरा के
माने हम कहीं केहू से कहे गइल बेंच के कहीं पोस्ट कइले बनी गुंजन सिंह मनुअल बेला चोरेले बेला चोरा आज 5 बेला चोरा गावत लोग क्रेडिट देवे गइल बा तो कहे गइल बनी हां तू कहता कि हमार तारो हमारा क्लियर करके छोड़ दे गर्दन तू ए चोर मौसे रे भाई हाला मत करो देखो त जब दोनों जना चोर बा लोग जानते बा लोग दूसरा के चोरेले बनी त काहे खातिर लड़त लोग छोट कलाकार संगे पैसा कमा लोग राज भोग लोग कंटेंट लोग लगले छाती पे हमरा फॉर्च्यूनर चलाइए ता रहन भाई मुर्गा लेखा बार रंग तो चढ़ीबे करिए सब देखी बाबा गजन के मत कहीं हमनी के गजन इतना बा देखी हमनी के राउर मैटर चोरावत नहीं जा हमनी के मैटर है मौगहिया चोरावता मौगहिया गाना गावे लगल का ना गाना नहीं गावत हां हमनी के देखी हमनी के मैटर है अश्लीलता अच्छा अब ई फैलावत रे सो तो ई हमनी के मैटर न चोरा लेले महाराज हमनी के अश्लीलता पे कॉपीराइट बाटे ई चोरा लेले सो तब माने चाहता लोग भर दे तहरे लोग फैलाव हां 40% हमनी के फैलाव 60% जैसे तारा लोग के रोजी रोटी चलता भोजपुरी में अश्लीलता चला के तो उसनी को भोजपुरी में अश्लीलता फैला के चला के ओनियो को रोजी रोटी चलता नु तो चले दो ओनियो के ओही पे कमाए दिखाए दो अरे तही मनुअल बेला के पेट के का होई मनुअल बेला के हारमोनिया बजावे आवेला अरे बाबा हम बे हारमोनियो के लाई धले मेल दे आवेला हमरा देख तू रहे द का जा ना तो हम देखो अहिंसावादी हई हाथ छूट जी काहे सुर बिगड़ता का बाबा भाग चल भाग सुर बिगड़ता अब पूछे मत कुछ ले जा भाग चले मर्दे बात बनीले बड़ा लोग नहीं कितना सुंदर काम कइनी तारा लोग मर्दे लेके अब हमारे में कर दिए करा के मर्दे कर दी हारमोनिया बजावे आवत नहीं के सुर ताल बुझात नहीं के अब गायके बन जाता लोग मर्दे लेके है ज्यादा ठीक कइनी है काम देखी हमनी के अच्छा अब गीत देव जा रुआ सबके अच्छा मुद्दा गावत रही हमनी के चोरा उ त गइबे करब जब हमनी के दोसर कामे का बा घर द्वार चलावत रहब जा अपन हां क्रेडिट सुना गुंजन सिंह तू जाए चले तू जा कपरवहट मत करो लोग मर्दे का बढ़िया हम अपना काम में लाग रहनी है तू जाए चले जा अब हम जाई ना प्याज छिले बैठ के जा हटे चले भोजपुरिया जनता लोग देखी जा ई चोर बाड़ा से भर दे आई चोरी करतड़ स त कोनो बात नहीं के चोरी क के दूसरे का मैटर गाव से यही बहाने देखी जाई कम से कम एक कहूं गाना तो बिना अश्लील वाला गाव तड़े स न तो अश्लीलता यही से बात जाई धीरे धीरे त मना दस ठीक बात चली जा ऐसे तो सब है जाना था पूरा भोजपुरी इंडस्ट्री जा यूपी बिहार झारखंड जानता केकर गीत है ठीक तो चलत तनी जय भोजपुरी या प्यार बनिल रह के भाई लव यू ऑल।